महू अपन बेटी मन सन बहुत एंजॉय करत हंव। हे। ए, झूलना झूले बर कब सीखी पता नहीं, आवा नहीं। संगवारी हो, ये देखो, मैं तीनों बेटी के साथ में आज बहुत दिन के बाद में हम मिले हवा एकर से। अउ ये अभी स्कूल गे रहिस हवे ये ह, त आइस हवे अभी, त एला बिक्कट सारा लाड प्यार करे हवा मैं ह। अउ ओकरो से मैं दोनों बेटी से आज बहुत दिन बाद मिले हवा, अब्बड़ दिन बाद के बाद आहन हमन त। अउ परी भी अपन बहिनी मन से बहुत दिन बाद मिलिस हवे न सोना। हाँ। त बता दे संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? जय जोहार संगवारी हो। कहा ना, कहा ना। त संगवारी हो, वो तो अभी कहीं नहीं बोलत हे, शर्मा गे हमर बेटी ह, कैमरा में आइस तेकर सेती। त चलो हमन ह ओकर मन सन मस्ती करबो, त हमन ओती बर पेड़ डहान जावत हमन अभी तो फिलहाल। अउ ए तरफ पूरा बाड़ी हवे, त एदे करेला लगे हवे, एती बर ला बाद में देखाबो आप मन ला। फिलहाल अभी हमर बेटी मन से एंजॉय कर लेथन, काबर कि बहुत दिन बाद मिले हवन। त चलो लाडो हो, हमन ह जात हन झूलना में। एक ठो ब्लॉग बनाए रहे हमन, तेमे उही झूलना में मस्ती करे रहे, तेमे देख सकत हव। देख तो संगवारी, छोटकू कैसे रेंगत रेंगत जात हे। ए बेट्टू, ओ देख कैसे दौड़ दौड़ जात हे। एक झन आज झूलना में पहुंच गए हे। देख सकत हो संगवारी हो, बड़ मस्त दिखत हवय, छइहां छइहां अउ ठंडा ठंडा हवा चलत हे। ए, अउ देख, एक झन नहीं चघ सकत हे। तो संगवारी हो, देख सकत हव मन ह, ये हरे नेट के झूलना, अउ एमे झूलथे मन दोनों झन टेंगना मन ह। एमे आज ये बड़ छोटकी टेंगना आए हवे, सबले बड़े वाला। देख तो चढ़े बर कैसे करत संगवारी हो, चढ़ा बेटा ओहू ला, दीदी ला। अउ ये ला, ये दे पेड़ के, ये मन में बांधे हवा, ये दे। ओकर जड़। जड़ मन में, शाखा मन में बांधे हवा। या, ऐसे उचक गया। चलो, अहुल बैठा रहो, परी ला। जा बेटा, बैठ जा। तीनों बहिनी की मस्ती देखा संगवारी हो आज। आज तीनों बहिनी मिल के संगवारी हो, तो देखो कैसे मस्ती करत हे। तीनों बहिनी के एंजॉय, खुशी। या। आप मन बताहू संगवारी हो कि आप मन के भाई बहिनी होत हव, तेला कमेंट करके जरूर। एमन तो तीनों बहिनी खूब एंजॉय करत अपन बचपना में। अउ आप मन ह बचपन में कतना मस्ती करत रहे हव अपन भाई बहिनी मन सन, तहू ल बताहू संगवारी हो। एमन ला देख के हमर बचपन के पुराना याद ह आ गे? ताजा हो गे। ताजा हो गे? हाँ, अउ याद भी आ गे। कि बोरे बासी हो गे? याद आ गे संगवारी हो। अभी शादी वादी हो गे त उतना हे त देखबे लइका मन ला त अपन बचपना याद आ जाथे ना संगवारी हो। तेकर सेती। महू ला तो बैठा लो मोरे लइका हो। तो बस जगह नहीं है, नीचे आ जाही झूलना हा। हाँ, नीचे आ जाए बेटा। हाँ, सब लेवा मन बैठ बैठ के पेचका दे हे। पेचका दे झूलना ला? हाँ। सब लेवार मन बैठथे? हाँ, मैं स्कूल चल लेथों त ना। चलो, महू ल बैठा ले, महू ल बैठा ले। ये तीनों झन लइका के बीच में मैं आ जात हूँ हड्डी बन के, त महू ल जगह देव। तीनों झन के बीच में मैं हाड़ा हो गे हवं, तीनों बहिनी के बीच में। अउ हाड़ा बने हवं त मोला बने घलो लगत हवे पहली बार। अइसन चीज में हाड़ा बनना बहुत अच्छा लगथे। चलो झुलावा, चलो मैं झुलात हूँ। चलो झूला झूला भाई, कैसे लगत हे झूलना ह? मस्त लगत हे। ये काला? नहीं बांधे नंबर घर। है। मोर लाडो बेटी घलो एंजॉय करत अपन दीदी मन सन, अउ महू अपन बेटी मन सन बहुत एंजॉय करत हंव। हे। कैसे बिटिया रानी हो, कुछ बोलत नहीं हो? तो एंजॉय करे बर कब आए हस त जी? हमन हा? संगवारी मन पूछत, बता ना। आजे आए हमन, आजे। कामा, रेंगत रेंगत? नहीं, गाड़ी में है ना। आज आहन तेकर सेती ज्यादा ही लगत, मस्त खुशी होवत हे, अउ ज्यादा अच्छा भी लगत हे। हाँ। झुला बेटा। हाँ। ये मन ला झूलना झुलान दे। या, यहाँ, मैं से का कूदी। हाँ। तो संगवारी हो, झुलना तो देख लो, ये नेट के हरे ये दे, पूरा नेटे नेट हे ये दे। अच्छा, इधर तो जी परी नहीं। परी नहीं धरो मैं। इधर नहीं का? अउ देख लो संगवारी हो, कामा बंधाए तेला, ये दे। चल ना, झुलना, झुलना। अउ वो वाला ड्रिप पाइप में बंधा हे, ये दे पाइप हरे हे। एला देख लो, बर मन के ओकर शाखा मन में बंधा हे। ये दे, ये दे, तीर से देखा। ए मन ह बेंदरी मन ला देखा, चार ठन बेंदरी हवय, तीन ठन बेंदरी संगवारी हे, एक ठन ओकर माई हे। मैं बेंदरा हरंव, हू, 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 हू। हू, हू। तो संगवारी हो, देख ला, हमर मिसेस आ गे हवय झूला झूले बर। अब गिरिस तो समझता, जानता ना संगवारी हो, का होही तेला। ए दद्दा रे, ओहो। देख बेटा, लकड़ी वकड़ी हे ना। चलो संगवारी हो, अपन पागा वागा बांध लेथन, अब अपन झूले बर रेडी हो जाथन। पागा वागा बांध लेथन। त अपन कमर कस लेथन झूलना झूले बर, काबर कि बचपना झूलत हे हमर, ओकर बाद उतना दिन के बाद अभी झूलत हवन, अउ अच्छा सन तो नहीं दिखत हे, तो यही में एक घाव ट्राई करके देखन दे, अउ बर लकड़ी मन हवे, तो निकाल लेथन। चल साइड कर दे, सब बोला, चल स्टार्ट। रेडी। ये। देख तो बेटा, मम्मी ला कैसे झूलत हे। ए, एक नंबर हे, एक नंबर। मोर जुग्गू नहीं लगा। चल तो बेटा जुग्गू, मोर सोना रानी ल देखबे कैसे झूली तेला। ओती लकड़ी कुती मत जा। संगवारी हो, मतलब झूलना झूले बर कब सीखी पता नहीं, आवा नहीं। ये ह नीचे नीचे हो गया ना संगवारी हो, ते वजह से नहीं। चल बेटा, हाँ, झूलना खाली हो गया, चल तो हमन जाथन, चल तो, चल तो, चल तो, चल तो, चल तो। अब हमर मन के पारी, अब हमर मन के पारी, पकड़ जी। अब्बड़ अकन आमा चाटी संगवारी हो, चाबी डाल दे के चिल्लाहूँ मैं तो। अब मैं दिखात हूँ संगवारी, आप मन आमा चाटी। ये दे दे, ये मैं से नहीं दिखाते, दे मैं ला दिखात। यही देख ठन के मर्डर हो गए, यही रेंगत हूँ। अउ कहाँ हच रे आमा चाटी? यही दे। संगवारी मन ला दिखा देथन, नहीं जानत होही तो। नहीं मारा बेटा, दीदी नहीं। आमा चाटी। भागत हवे। ए दे दे, मेर हवे अब्बड़ अकन ये दे। गिर जाबे बेटा, वाह। ए है ना, पीला पीला रंग में सन थोड़ा रहिथे, अउ चाबथे बिक्कट बिछियाथे ना जी। हाँ। पारी। चल ना जुग्गू, हमला झूलना झूलाही कौन? हाँ, चल बेटा झूला। है देखो, एमन हा अब सबे झन एमन ही सकला गे। आनी बेटा झूलना झूलाही। अब इंकर पारी झूले के। ओ देख मोर जुग्गू झूलना झूलात हे। हाँ, ओती बड़े बिटिया हा झूलना झूलात। जोर जोर से मार जाई रे। ओ हो हो, हम लगे हम मार रे। ये तीर रे। तो संगवारी हो, इंकर मस्ती तो कायम हवे। अउ हमन आप मन ला एती ल देखात हमें, हाँ, एक तरफ ला देख ले पूरा नजारा, अउ एक बरगद पेड़ ला देख सकथव, कतना बड़े विशाल पेड़ हरे, अउ बहुत पुराना घलो हवे ये ह, कई साल के। अब देखो राक्षस कैसे हंसत तेला। तोर हंसी लग गई पता। हाँ, ये परी बेटा दी देख तो, ये दे। परी। अब वो उसका छोट बड़ी दीदी का हाथ परी परी बोलत हे। परी। ए, देखा, वो झुलाही मोर। अब ओती बर झुलावत हे सोना हा। चलो, चलो, मोर लाडो हो, रानी बेटा मन संग झूलना झूले में खूब मस्ती करत हन संगवारी हो। एक लाइक तो बनथे संगवारी हो। तो संगवारी हो, इंकर मस्ती तो यूं कायम रहे रही। तो चलो, हमन वीडियो ला इही मेर एंड करत हवन। अउ आप मन हा मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दुहू, लाइक, कमेंट अउ शेयर घलो कर दुहू साथ में। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।